तो कह रे भाई। बाव। आ एक सतजुग री बात है। अरे। सतजुग रे मोयने केवे राजा हिरणाकुश राज करे। हाँ। कटे? मुल्तानगढ़ में। बाव। वो अब आयोड़ो है पाकिस्तान। अरे। बम्बई गोरा गांव जलगांव केवे तो सिरिया देवा है तो उवा घालियो। अरे। उण टेम रे मोयने उठे हिरणाकुश केवे रे भाई मारो नाम ले जो ठीक रहे। हाँ, कौन सी? हाँ, बट मोदी वाली करी जो राम जी नाम बंद कर दियो। वाह भैया। तो हिरणाकुश रे केवणो मतलब दो लड़कियां ही। हाँ। एक नो नाम तो रेणका ने एक नो नाम हो मेनका। मेनका। बा रेणका परण्योड़ी सेंसरा बाऊ ने। वाह भाई। मेनका परण्योड़ी बा जमदल ऋषि ने। वाह भाई। बा जमदल ऋषि ने परण्योड़ी, बा के ओ पति देव। अरे। एक आपां रे कोई औलाद नहीं है। हाँ। और एक मारे पिताजी री गादी हाव खाली है। हाँ, हाँ, राज करो वटे। हाँ, कटे हिरणाकुश रे। अरे। तो बे एक मनसा रूपी दो लाडू रा पिंडिया बणा दिया के ले। वाह। एक थू खा ले, एक थारी माँ ने खिला दी। अरे। वो बेटो कोई करियो, आपसी में चैन से गो। कहो ठाकरां रा भूंडा जलम्या ने बिगड़ जावे बंस। बंस। तो हिरणाकुश रे पलाद जी जलम्या, उगरू सेन रे कंस। कंस। तो बे भगत पलाद जी हा तो गी परा उठने। अरे। और जमदल ऋषि रे परसाराम जी गा। वाह भाई वाह। देख इण परसा खनूं आपां कोई करावां। परसा ने कहे जा। हाँ। तू पैताल में जा बेटा, माला फेर। अरे। कहो पिताजी ठीक है। वाह। और अब की पड़े जण मने याद करजो। करजे। अब की पड़ी केड़ी के 21 लो परसाराम जी सत री नासत करी। वाह भाई। जणा केवे। अरे, कही दो। सिरिया देवी आ कोई जात रा सत्संग में गियोड़ी। हाँ। उण बे काचा माटी रा भोंडा पड़िया, उणो पति देव लारे न्या और मने आग लगा दी। वाह भाई वाह। सुबह बा आरती करन घरे आवे, पीळो बादळ योन झाळो निकलती देखी। अरे। सिरिया देवी बैठी बैठी करे, ए राम। वाह भाई। अठीनूं पलाद जी घोड़ा माथे चढ़ आया। अरे। कहे डोकरी। हाँ। किणो नाम ले? के नहीं, नहीं साहब, आ बात नहीं है। हाँ, बाप लो। मने तो हांजी हांजी कहणो नी, शहर में रहणो। वाह भाई वाह। वो दरिया में रहूं तो मगरमच्छ बैरवा तो हाले कोनी। अरे। तो जिनी खाऊं बाजरी, जिनी बजाऊं हाजरी। अरे, अरे। के यो गेली बैठी बा माथा में धोळा आया। हाँ, अरे फिर भी तू झूठ बोले। मामुंडा के। तू है जो बाजरी तो मोटी री खावे ने गीत बीरा रा गावे। अरे। के नहीं साहब, आ बात तो कोनी। हाँ। देख डोकरी। वाह। कहो हाच बराबर तप नहीं, झूठ बराबर है पाप। पाप। जिणे हृदय में हाच है, तो उणे हृदय में राम जी बसे आप। आपो आप, आप। गेली थू के मैं भजन करूं, झूठ बोलती जा। हाँ, तो आती। के ए दाता। अरे। मारा राम जी मने कोई झूठ तो बोला कोनी, कोई आपरे कहणा मने झूठ बोलणो पड़ी। हाँ, डर तो। तो कहणो मतलब है, कहो शक्ति जैड़ी भक्ति, नानूजी क्यों भुगती? अरे। भाई जैड़ी शक्ति है, जैड़ी आपरो भक्ति करनी। वाह भाई। ए गांव रे मांयने पंडित जी महाराज कोई कथा करी। हाँ। कथा रे मांयने वो प्रवचन हाले। अरे। कह रो भाई, इण मरतु लोक रे मांयने वो मनुष्य जन्म लियो है। हाँ। ओ एक अवतार है। अरे। तो आदमी ने कोई न कोई तिरिया तो नियम तिरिया। वाह भाई। यो आदमी ने हादो नहीं रहणो। अरे। और भाई नुगरो ही नहीं रहणो, गुरुमुखी रहणो चाहिए। हाँ, हाँ। एक भाई राम रे बेरो कीड़ो गऊं भाईड़ा। अरे। तो कहे आपो कोई पकड़ो। वाह। अच्छा, जावे गंवार मांयने पाडो चरे। अरे। वो कहे पाडा रो पूंछ पकड़ लो। वाह। अबे वो हात गांव रो धायोड़ो वो कोई धारे। हाँ, हाँ। अने बेटो वो पाडो नाटो लारे जावे तो बे खड़िया लारे गया। अरे। वो तो फाटको, धरती माथे आन पड़ गो। हाँ। और रापो ठाणे आई न सुधी बुद्धि आई न गयो गांव रे मांयने। अरे। बाबूजी कहे भाई किणी है तुको नेम जेड़ छोड़े नहीं दूं। वाह भैया। पहले पार जान के बाबूजी बूंद आवे तो ही। हाँ। बाबूजी कहे तो भाई एड़ो झेलो मत। हाँ। कहो शक्ति जैड़ी भक्ति एड़ी अणुती क्यों भुगती। हाँ। तो एड़ो नेम कुण झेल्यो, सिरिया दे कुमारी। अरे भाई। तो वो पलाद जी कहे डोकरी हाच कह दे। अरे। गेली किणो नाम लेवे? हाँ। के सा मने हाच कहवाड़ो। हाँ। जण तो मैं लियो तो राम जी रो नाम। अरे। अरे के बेटी रे बाप, वो राम जी मारे पिताजी हूँ जबर है। मोटो है भाई। के देखो सा, थारे पिताजी ने वो पाडा रो पूंछ पकड़ो, कोई हारे थोड़ी। हाँ। और मारो अन्नदाता वो 84 लाख जूणी ने पूर्ण करे, वो सतपुरुष है। हाँ। वो मारे जलमे कोनी, वो चेतन ब्रह्म है। अरे। तो वो तो मारो राम जी तो दाता हाचो ही है। वो ही है, माया ही है। तो कहो हाचो है? के हाँ। अरे। तो जा, न्याव किता दिन खोले? अरे। के सा हात दिनों। पलाद जी कहे जा, मारो हुक्म है, 3 दिन खोल दे। अरे। अने खोले तो मने बुलाजे। हाँ। अरे विनी रा बिचिया बसगा तो थारो राम जी है हाचो, नहीं तो पतो देख रे कदुला दो। हाँ, ग्वारो तेल पड़े। उठे बा प्रतिष्ठा ले ली। अरे। पति बंधन लगा दियो। कहो सा मने मंजूर है। वाह। और बातों 3 दिन बेगा आया। अरे। वो न्याव तोड़ियो, सब ठाकर भोमिया सड़ कर आया। हाँ। और मांयने चार भोंडा कोरा। अरे। चारों रे मांयने दोबड़ी हाली गोरी। दूध रा कटोरा पड़िया। अरे। नी आन मेळाप करियो। हाँ। जी महाराज वो बाको फाटो। अरे। पलाद जी सिरिया दे लगे, ओम सतनाम कठूं लाई? वाह भाई वाह। ओ नाम तो मने बता दे, मैं बैठो थूं मांई। वाह भाई वाह। सिरिया दे मां के ओम नाम जगत रटियो, सत रटियो मैं ही। वाह। ओम नाम चपला जी बिसिया तारिया देखो अग्नि रे मांय। वाह भाई वाह। उण टेम रे हूँ परसाळा में जावे, स्कूल में छोटा छोटा बच्चों ने लेन, पलाद जी महाराज के बेलियों के, हाँ, छोरा सब ओम नाम लिखो। हाँ। बीजा आगे टंको और बंद घरां जा परा दरबार में फरियाद करी। अरे। कहो, "ई तो बेगो कठे फिरन आयो रे?" वाह भाई। के सा आपरे कुल में दाग लागो है। और आपरे प्रहलादो वंश कठे एड़ो जलमियो है। हाँ, थारे कुल में। तो थारे खानदान रो भूंडो लगे, वो भी राम जी रो नाम लेवे। वाह। ओ बेलिया, आपोरे कुल दियो मरे जहर नी देणो। वाह भाई। आपोरे तो हांप ही मर जावे, लाठी रे जावे, एड़ो काम करो। अरे। ऐसा ऑर्डर तो करो। मैं भूंडे नी के। तो ऑर्डर करियो। प्रहलाद जी ने पहाड़ां माथे लेगा। हाँ। उठे जान लोह रा गोला तपाया। वाह। प्रहलाद जी रे हाव ठंडा टीप। प्रहलाद जी ने गाड़ी बांध पर ऊंचू ही होरा नीचा गिराया। अरे। तो ई प्रहलाद जी रे कुछ नी बिगड़ियो। कयो राम को दीवाना जिने कोई काई करे। हाँ। जिने देख्यो भूत भागे भागे, वो काळ जम डरे। हाँ, वे डागर है भाई। प्रहलाद जी के मेरे काम है मालिक से साहिब वाली, जगत रूठे तो रूठन दे। अरे। मेरे शीश पर है पाप की मटकी, मेरे गुरु साहिब ने झटकी। वाह। अगर साहिब वाली फूटे तो ही फूटन दे। तो बुने भगवान नी मारे तो और मारणी हो कोनी। अरे। तो कयो रे, ओ यूं बेटो मरी कोनी। अरे। और का भुआ कयो रे बीरा, कोई बात है कि थारे भतीजो मोने कोनी। हाँ, अनंत नी करे। ए हाका मत कर देना। मने बिरमा जी री आ है जो अग्नि जर-जर कथा दियोड़ी है। मैं अग्नि हूं हपड़ो करूं, मैं गोद में लेन बैठूं, कदूं बन रो ढिगलो। वाह भाई वाह। अरे नो इदक मां तेरुड़ी काढी। अरे। यूं छानी सूधी बूधी, मारे नव नव रो पल्ला रो बसन लागोड़ो है। अरे। नर रो पल्लो नर पड़ा जे इनो आनी मारो पैंकड़ बोल जाई। अरे। आ गोद में लेन बैठी, ए घर घर दयाल, पड़ा जी नारे ले परा बाहर निकल गा। अरे। ए बा होळी जी मैंने बल ने ढूकी दे थडो ग मैंने। कर दियो बोंद रो ढिगलो, सुबह दिन को पीळो बाल लियो, हालो रावळ मोयने भुआ जी तीजो मनावो। हाँ। देखियो दुष्ट मारी बहन ने मरा दी। बोल प्रहलादा थारो राम जी कठे? प्रहलाद जी का पिता तो में राम, मो में राम, खड़ में राम, खम में राम, आर राम, बाहर राम, अंदर राम, मंदिर राम, मारे रू रू में राम जी। वाह भाई वाह। उन टाइम मोने अग्नि रा लाल थंबा करिया और खंबा में बांध घाती। बेटो मातो तो नारो धड़ा आदमी री। अरे। रूप धारण कर परान भगवान को ने खात्मो करियो। हाँ। नारो क्या बोल थारो बादो देख। अबे बोल थारे रात है एक दिन। अरे। रूप तो दिन है, उतारो लेन जावे। के नी तो रात है, नी दिन। बोल थारे घरे में एक बारे। इन थल थल बीच ले परान बैठ गा में कोई बतावे। अरे। धरती माथे है आसमान में, गोद में लेन बैगा अबे कोई बतावे। वाह। बोल कोई सरसर पति कहीं है, ए पुट पे नख बदा दे, हजू पेट पना लियो, हमें कोई बतावे। अरे। तो बोल 12 महीना आगे तेरुड़ी, ओ इदिक मां वो काट दियो, कोई बतावे। ए दाता, मैं तो असुर हूँ, मारो ओई हवा है, और मारी की मुक्ति हणी जोईजे, और की मोक्ष राखणी। अरे। के जा, आई समय बरती जला, देवता री सेवा वेला, और डपोड़ हम कियोड़े तू तू करजे भले। वाह भाई वाह। दारू राणी महल मूं पधारी कूदी थी। अरे। प्रहलाद जी री माता कह री, राजा किने खत्म करियो? और राजा री राह पर फाटोड़ी देखी, एन कह्यो, ए दाता, मारी की मुक्ति जात हुई लार झालर री जरी। वाह भाई। कहूं ना मतलब है, मिन धारी रात सुत धरिया अग्नि में हूँ करणा करे कुमारी। कुमारी। कुमारी मिली ना कह, मैं कह मारो दाता भली करी गैल नहीं तो काया हूँ मैं मारी। हाँ, मैं नहीं दूँ मोटे। हाँ, यूं मने राम जी रो भरोसो है भारी। भारी। अरे भलो है भगवत ने भजियो साहेब, भलो भली नर नारी। वाह भाई, कोई भजो भले। हाँ, तो और कुण भजियो? अरे। दुर्जी और प्रहलाद जी देखो जगत में हटिया झेली सेवा तुम्हारी। वाह भाई। ए दाता भगतों का थे भूप ने दड़ी उठ नरसी रूप दे धारी। वाह भाई वाह। यूं मने राम जी रो भरोसो है के भारी। सड़िया राम लुटक कड लंका बा छिन में लंका जाली। ओहो। रावण मार बभीषण थर दियो बा परी कुरुप नी पाली। वाह भाई वाह। यूं मने राम जी रो भरोसो है भारी। अरे। मजो और गिरे लड़े जळ में वो लड़त लड़त गज हारी। हारी। चलाई दाता फंद काज उठ थे दूब गज ने तारी। तारी। इंद्र कोप कियो बिरज ऊपर उठ बरस्यो मूसल धारी। धारी। गोपी गेवाले तार दिया थे जद होगा गिरधारी। गिरधारी। तो हमारी लिखमो जी महाराज वर्ण करे, हे दाता, इतरा भक्तों में विश्वास देखो जदे झेली सेवा तुम्हारी। वाह भाई। हे मारी लिखमो सुनो धणी रोमा, एक मैंने भव सागर मूं तारी सा तारी। हाँ, तो देखो कहीं कहवे। अरे कही जो परो। सवाई सिंह वर्ण करियो है। हाँ। क्या ये दाता आपरी मैं कहीं महिमा करूं, होबा करूं, कोई मारे तो पार ही कोनी। वाह भाई वाह। अंत ही कोनी आवे। अरे। कहवे रे पांच सूर इन कलयुग में कायम। वाह भाई वाह। सुर नाव देवता ने कहवे। हाँ। अजमा आज आगे फैला बारे लो द्वार को जा चुका। अरे। जब उन टाइम रे मोय ने कृष्ण भगवान अवतार हा। अरे। तो अबे वो 4,32,000 कलयुग चले है। हाँ। कलयुग रे द्वापुरी सरद री बात है। वाह भाई। तो उठे भगवान कृष्ण मिलिया बारू वादो करियो। अरे। जण वाटे रुणेचा रा माने रामा पीर रिया। कृष्ण और रामा पीर दो। हाँ। रामदेव जी रो एक बुढ़ा अवतार हेगो। अरे। तीन, चौथो निकलंग अवतार हेगो। वाह भाई। चार, पांचवो अबे वो कलिंगा है जो वो जे गुप्त है चौबा रहियो कोई। हाँ, वाह भैया। पांचवो सूर कलयुग में कायम। पांच सूर कलयुग में कायम। घर अजमाल जी कॉल कियो। अरे। माता मैणा जी री आशा पूरवी दाता थे भक्तों कारण तिंवर होया। वाह भाई वाह। घणी खम्मा महाराज कंवर ने हिंदवा हुरज ने मैं जुग पालणू करो खमा। खमा। तो फिर आगे कहीं के? अरे। के अबे परणीजे पिरथी रा राजा। वाह भाई। और राणी नेचल जे जोड़े पला। पला। अरे धिन धिन नेचल बाई थे साम भर पाया, कोई बहु पुरबला लेख लिखा। वाह भाई वाह। यूं घणी खमा महाराज कंवर ने हिंदवा हुरज ने मैं जुग पालणू करो खमा। खमा। तो के धोळो घोड़ो है और हजारी हूँ भैरू राक्षसनी भांगी भुजा। भुजा। ए दाता मिश्री रो लूण, लूण री मिश्री, फिर बातां राखी कई जुगा लगा। जुगा जुगा। घणी खमा महाराज, कंवर ने हिंदवा, हूरज ने म्हे जुग पालण, से करो खमा। खमा। तो फेर कांई केवे? अरे। के तबलक ताश तंदूरा बाजे, थाने झींझां बाजे रिमा झिमा। रिमा झिमा। अबे पंडित सार बोले निज बाणी, ए दाता घर घर जागे थारे को जोत जमा। जोत जमा, वाह भाई वाह। घणी खमा महाराज, कंवर ने हिंदवा, हूरज ने म्हे जुग पालण, सो करो खमा। खमा। तो के कचूमल पाग केसरियो जामो, देवल धाम पर थारे धोली धजा। धजा। पीर थारी कळा सकल दुनिया में, बड़े सुर दूर बैठी देव सभा। देव सभा। घणी खमा महाराज, कंवर ने हिंदवा, हूरज ने तो म्हे जुग पालण, से करो खमा। खमा। तो सवाई सिंह वरण करे। अरे। के ए दाता, अंत सिद्धां रे थे शरणे आया, बठे पीर लिखिया परियाण पटा। पटा। अबे सवाई अर्ज करे धणियां ने, थारे धोली धजा पर कोई चरण लागा आपरा। हाँ। एक भाई राम केवे वो पूरियो हारी पर गोना ही गोना चारी। वाह भाई वाह। हाँ, कह रे पुरखिया, बेटी रा बाप। अरे। कि मां मिनखां में जावणो, बैठणो, बोलणो की सीख की खजूर जी गेला। हाँ, गोना जाड़ो। कहो थारे बाप तू मैं लखो नी करूं कोनी। अरे। तो कह तू यूं कर। हाँ। जा थारे भाभी ने लिया। वाह भाई। के रे मारे भाभी ने लाऊं तो मने कोई फायदो है? अरे। के थने फायदो घणो है। हाँ। केड़ो? के उठे गनायतां में जावो। अरे। जणा भाई आपरे हलवा बणाई। वाह भाई। खीर पूड़ियां बणाई। हाँ। और पछे जीमणी तो पछे कोई घाटो ही कोनी। वाह भाई, अचार सब्जी बाड़े भले। तो वो जीमको तो है ही। वाह भाई। देख बेटे, यूं लावो नी राय तो ठीक है, आप जाता रहो। अरे। पण कह रे गेला, जावे तो है। हाँ। उठे भाई थोड़ो हकरो फूटरो बोले जणे। हाँ, फूटरो बोले भाई। तो क्या तू सीखावे कि किकर कहणो? अरे, आई के उठे भाई गने जावे आवे, के वैसे आओ सा, जणे कहणो भाई हाँ सा। हाँ सा। कोई बात पूछे, कोई काढ़े, के भाई ना सा। वाह भाई। तो दिलो कहे रे, मैं दो बणूं, तीजी बात नहीं काढूं। बस। तू मने मेल तो करी। अरे। तो वो कह रे भाई राम 11 वाली बस पकड़ी ने वो गी परो गनायतां रे। अरे। आगे बूढ़िया वे जी खाटला माथे बैठा। हाँ। देखियो रे, एन के गोना चारां ने पूर जी ने किकर भेजिया आगे। हाँ, उठो बैठी। तो वे जी के आओ सा। अरे। देखियो, हाँ सा लाटू चालू कर दो। हाँ। के हाँ सा। के घरे किकर सब राजी खुशी है? के ना सा। वाह भाई वाह। मोड़ा पावणा की बीमार है तो दवाई चलती की करे जाता रिया। के होले के हाँ। हाँ सा। यहाँ के हाँ सा। तो के लारे की करियो? हाँ। के ना सा। तो यूं कहणो मतलब काठी धूड़ी उड़ाई। अरे। के हाँ सा। के बादल साहब बैठ जाओ। बोलो, बोलो। हाँ बेटा, बे है घरे रोग ने लोगा। अरे। एक तो रेन क्या नहीं आई, तू तो ठीक बैठा नहीं तो रोवे, हमें कह तो गया, हलवा कही, हमें तो मिर्चो रे फोड़ा पड़े। हाँ। कोई नहीं पावे। अरे। कहो थाने शर्म कोनी आवे, तुम्हें तो आयो तेरो। अरे। क्यों करो, मारी भाभी सान पैर कर दो नहीं आए तो। वाह भैया। के थारी भाभी सान बस विधवा आएगा। हाँ। देखो, निकलो हुणियो, डींगू हुणियो, चिकन हुणियो, हुणियो, मैं पीरियो हुणियो। कवड़ियो हुणियो। कवड़ियो हुणियो, है टीबी हुणी, पण बढ़िया बीजा बीमारी कटवाएगी। आप बोले तो नवी। खैर, कोई बात नहीं, मैं फुसगन में नवा नवा डाक्टर लागड़ा, मैं जांच करा लेऊं। अरे। नहीं, ये मैं धके है जो को ठेठ ले जाओ अजमेर तो। वाह भाई वाह, पहुंच है। हैं? क्या मैं नवी जांचों करा दूं, पर थे पीछे कर दो बात। वाह भाई वाह। कहो, क्या हाँ, गला बेटो, कह दिन बीतो होएगा। अरे। वो भाई राम भातो घर आई गो। हाँ। और नु दिन डूबे, वो एवड़ देन घरे गयो, देखे बेटो एकलो ही आवे। अरे। फेरो लायो कोनी गेला मारी वाइस ने। हाँ। क्या केड़ी भाभी गेला विधवा हैगी। अरे। अरे के यूं की विधवा हैगी, मैं बैठो। हाँ। अरे एक ही जगह, एक ही कोई हाथ की बात 50 जणा बैठा। वाह भाई वाह। 50 तो की है कोई। क्या बात है, एक ही जगह, एक ही भाई। अरे गेला 50 तो कारी लागे कोनी, मुंह बैठो नहीं। पर आप हैं घर बैठा, पर मासा या नहीं। वाह भाई। आप पर तो कोई फादर कोनी, तुम्हारे भाभी कोई फादर जाते रहियो। हाँ, फादर की वो। और नहीं बोले नहीं। जणा कहे, इने जबान माथी जहर है, इने जबान माथी अमृत है। अरे। जबान जैसी मीठी जगत में, जबान जैसी खारी क्या। क्या? अरे मानुष तन पायो रे गैलिया, तू जीतोड़ी बाजी ने भाई बीरा। अरे। हाँ, जीती बाजी मत हार भाई। जरा केवे, बिरामण एन वेद नी जाणे। वाह। एक भोला बावजी की जाणता कोनी। अरे। एन बा रोज रोज बेटी बामणी लड़े। कहे, ओ बेटी बापो जाओ कि नहीं, 2-4 किला तो लावो। हाँ। घरे माने ऊंजा उडो मारे ना 3-4 छोड़ जाए। वाह। के बेटी बाप अनपढ़ रे को टीप नहीं जाणू कोनी, कहूं कहूं जान। अरे। के थारे कौन आज अमावस बता दीजो। अरे। अमावस बताओ, 11 बता दो, जात्रा कोनी। हाँ, बताओ, मिले है। ओ भाई राम बामणियो गी परो गांव रे माने। अरे। ए भाई, आज कौन बार है हो? वाह। ए भाई, आज अमावस नी गया, आज भेड़ी रे। वाह भैया। कहो, ई तो कोई फैसलो हाले। हाँ। जण के मन में देखे, मुं तो भोळो की जाणू कोनी। यूं कहतो किलो किलो दाणा लायो ने घर आयो। अरे। खैर कोई बात नहीं, हाथ ही गिरियो, आज किलो ले, हवार 2 किलो लाए। वाह भैया। तो कहे, बेटी बाप, तू मने मेले, पण मैं तो जाणू नहीं, अमावस की भेली कर दी। अरे। तो अगर यूं करो, मैं कल हाथ बार हाथ गोसा दे दूं। अरे। तो गांव रे बाल पाड़ रोप दीजो। हाँ। एक बार आओ, एक गोसो उकेर दीजो। अरे। वो भाई राम गोसा रोप रो, शाम रा घर आयो, रात में कोई कुत्ते लगे गोसा बिखेर दिया। अरे। गांव रे मांय गया, बाबजी आज कोई बाहर है वो? अरे। के भाई हाथी बाहर बेरे है। हाँ, हाथी बेरा है। के यूं की करे? के मैं कोई करूं, थारे गांव रे कुतिया कर दियो। अरे। तो बे एड़ा बामण काम रा को। वाह भाई वाह। बिरामण होने वेद नी जाणे। अरे। एन वो बामण बड़े ब्रह्मचारी किया। वाह भाई वाह। एन विधवा होकर, हाँ, साधु एक चेली राखे जणो वो साधु तपधारी किया। हाँ, बड़े लालच है भाई। जबान जाची खारी जगत में, जबान जाची मीठी किया। अरे। अरे मानुष तन पायो रे जीवड़ा, तू जीत्योड़ी बाजी में बड़ा हारे किया। हारे किया। तो फेर केवे विधवा होकर बा सुरमा सारे। वाह। एन उसको ममता मारी किया। अरे। एन अपने पिया ने बड़े जहर पिलावे, पछे बा पतिव्रता नारी किया। हाँ, वे सत्य गांव में। यूं जबान जाची मीठी जगत में, जबान जाची खारी किया। अरे। मानुष तन पायो जीवड़ा, जीत्योड़ी बाजी ने हारो किया। हाँ, हार मती भाई। एने राजा होकर न्याव नी करता। कई उठा अभी तो ठाकर ठीक रो। और कोई आपरे कोई बात है, दो जणा लड़े। अरे। कोई कहे तो खेत री माठ भांगे, हाँ। कोई बिगाड़ कर दे, कोई अन्याय हो जावे। जो पहला राठौड़ी राज हो जाता है तो ठाकर पोळो में। हाँ, दरबार में। हाँ, और कोर्ट में जा पर फरियाद करता। अरे। एन बे तो आप ही राजा ही मैं पड़े, बे राजा काम रा को। हाँ, सही बात। राजा होकर न्याय नहीं करता ना, उसकी हुक्मदारी क्या? अरे। अरे मित्र एक बड़े कपट राखे, बुन मित्र से बड़े यारी क्या? हाँ, वैसी काम री कोनी भाई। जबान जाची मीठी जगत में, जबान जाची खारी क्या? अरे। अरे मानुष तन पायो जीवड़ा, जीतोड़ी बाजी ने हारो क्या? हाँ। अन जिस नगरी में दया न धर्म नहीं, उन नगरी में बड़े रहणो क्या? हाँ, बड़े रहणो धर्म कोनी भाई। के मसांद री सुण जती गोर करे बीरा, नी माने जिने पछे कहणे क्या? हाँ, पागल हुआ मैं तो। हाँ। दो लड़कियां तळाव री तीर माथे पाणी लावण आते जावे। अरे सखियां। एक तो पनियोड़ी ने एक है मतलब कंवारी। हाँ भाई। बा पनियोड़ की कंवारी ने कहवे। हाँ। कहो ये गैली मेंढक री रिफ से उतरी। मेंढक रो रिफ कुण? हाप। अरे। हाप माथे उतरी और पांचली पड़ी मार्ग माथे। वाह भाई। मेंढक रिफ से उतरी, आ पड़ी धरण पर आई। वाह भाई वाह। मैं तने पूछूं, ऐसी की आड़ी थारे कोनी के? हाँ, हाँ। बा कहे गैली बेटी वाह। अरे रावण भुजा मैं भई। वाह भाई। रावण हाथ कीधा 20। अरे। मैं तो 20 बरी हैगी। और होच है तो पिताजी ने घेरे बने, मैंने कहा, मैं हम थोड़ी कहूँ। अरे, अरे। रावण भुजा मैं भई, पिता नी सोच मन माई। माई। यूं गौरी सुत पूजा नहीं, फिर इस विधि मारा नहीं। अरे। गौरी सुत कुण है? विनय जी महाराज जी, मारे तो लावणा है, तू एड़ी बातों करे। हाँ, हाँ, विनय को हाँ, हाँ। अरे। रंभा सुत असवार के। वाह। अरे तांगड़े लटकणहार। आज रिप असवार को रे। भाई राय बार बजियो जा। रंभा केवे गाय ने। अरे। गाय रो सुत कुण है? बैल। नौदियो। रंभा सुत असवार के। वाह। असवारी कुण है? बड़े महादेव जी। वाह भाई, असवार के तोंगड़ लटकणहार। अरे। हार कहनो गोगो जी महाराज रो। कलंदर। अन हार को रिप असवार ने। अरे। कहाँ जाजे बारंबार। बारंबार। हाप रो रिप कुण है? गरुड़। गरुड़। गरुड़ री सवारी की भगवान विष्णु की। विष्णु की। विष्णु ने भजिया जाजे बारो ही बार। हाँ, दे लो बार। हरजी महाराज केवे भाटी जात रा हिरदार हा। हाँ। और गुरु उगम जी रा केवे एक लड़का हा। अरे। इने बेटवा रे मोने भोमे जी गाणो आटना आड़े पाड़ आयोड़ो है, वो तो मामा रो। वाह भाई। और मामा री से हाथे एक बकरियां सारे। अरे। उठे है जको रामदेव जी महाराज मिलगा। हाँ। कह्यो रे कुण है रे? आप। के सा मने हरी केवे। अरे। बा तो ठीक है, कोई न कोई नाम है, कोई बिना नाम रो है कोनी। हाँ। पण की बकरियां दूध पीजो। वाह। ए दाता, अबार नाम ही मत लीजो। हाँ, दूध करूँ। जेठ रो महीनो लुओ बाजा आकड़ा दूध होगा। अरे। कह्यो रे बेटी बाप झूठ बोले गेला। हाँ। जा, मैं आ झारी दूं, फैल बोल मिले बुन दूध ले। वाह। छोटी बकरी मिली बुन हरजी महाराज दुवे तो बात अंदर तारी कळा ही। अरे। और वो बेटो कमंडल हेठो भरी दियो। वाह भाई वाह। ले जा निजराण करियो लो। कहतो नी रे है ही कोनी। अरे। ए दाता मारे तो कोनी हो, पर कोई आज आपरी कृपा है की है। हाँ, दूध होगो। तो धीरे धीरे अंदाता आया, उतार पूछना करे हरी। अरे। बे दो आगे ठीबा दिखे। हाँ। कह्यो दाता धोरा धरती है तो सारू मीठी भाई। वाह भाई। के नहीं, मैं बे दो ठीबा बताऊं। हाँ। उन्ने लारे एक तळाव है जा। अरे। थारी प्यास बुझा ले, मारी है जो पाणी लिया। अरे, अरे। हरजी महाराज कह्यो रे, मैं बठे जाऊं, मारा बाप दादा हात पीढ़ी में तळाव देख्यो कोनी। हाँ। एन जाऊं नानी बकरियों लेन भेजावे। वाह भाई। हरजी महाराज आगे जावे, लारे झाके। अरे। और ढाल में ढळिया ने कोमले जू नीर पड़ियो, तळाव भरियो। हाँ। ए कोई लो टवका पाड़े। अरे। देख्यो रे, अठे कोई ने थळी रे मोने, मैं तो नीर देख्यो कोनी बेटी, आंखों भला है। अरे। हरजी महाराज खांगी कर झारी ने नाला पर पियो ने एकदम तीन लोक रो ज्ञान हो। वाह भाई वाह। देखियो, सामान्य माणस तो कोनी है, तो बेटी कोई बला और है। अरे। निदान निजरण करियो लो सा। वाह भाई। कहतो नी रे है ही कोनी। ए दाता, मैं तो नी देख्यो, पर आपरी कृपा हैगी और आपरी प्यास बुझगी, मारी बुझगी, बात ठीक है, मारी टाइम पास हो होई। अरे। तो अंदाता और धीरे धीरे पूछना करे। वाह भाई। कठे? आज अब पिंड जी री ढाणी केवां, बा हरजी री ढाणी। हाँ। उठे वातावरण करे। कह्यो रे हरजी, मैं कहूँ ज्यूं को करला नी? ए दाता, हुकम करो तो हलाए तो मैं कर लूँ। अरे। कह्यो रे मारे जा परो इने बेटो में एक रूपा दर्जी करूँ, मारे गाँव रे घोड़ो बणा ले सीट हारू। हाँ। एक बीणो ले ले, दो तार, तीन तार लगा दे। अरे। छोटी मोटी पाठ री सामग्री ले ले। हाँ। जा हरी, इने दुनिया ने जागृत कर, मैं थारे भेळो, कमी आवे कोई ने। ए दाता, इतनी जो आपरी कृपा हुई तो मैं जरूर करूँ। हाँ, बेड़ो पार है। हरजी महाराज मन में विचार करियो रे, अन्नदाता आयोड़ा ने आज आप पूछो ना पर कई बात भूल है। अरे। हरजी महाराज पूछना करे। कह भाटी हरजी सुणो गुरु दाता। दाता। और अचल जुगों पहला री को मने बातां। बातां। आ जोग धर्म री रीत कुण आणी। आणी। जको हुणावो मने हाची निशाणी। निशाणी। ए राम जी रो नाम संतां मुख सोवे। सोवे। नाम लिया निस्तारा होवे। अरे। के भाटी हरजी सुणो गुरु देवा। देवा। मैं जन्मो जन्म करूँ थारा चरणां री सेवा। भगवान रामदेव जी महाराज उत्तर में केवे रे हरी। बाबा। बहुत बहुत तने धन्यवाद है भाई, आ बात पूछी है। पर आ बात तो भाई यूं है। अरे। पहला के चांद सूरज धरती आसमान ओ मंडप पावन पाणी कुछ भी नी हा, उण टाइम धंधुकारो हो। वाह भाई वाह। ओ धंधुकारो सतजुग रे माने कबीरदास जी कह दियो, धर्मीदास जी ने। अरे। ओ लोहड़ जी ने है जो जाम्भो जी महाराज कह्यो धंधुकारो हो। हाँ। सीता जी ने रामचंद्र जी कह्यो धंधुकारो हो। अरे। राधिका ने कृष्ण कह्यो धंधुकारो हो। अरे। हरजी महाराज ने रामदेव जी कह्यो धंधुकारो हो। वाह भाई वाह। उण मायने एक सत व्यापन हो। अरे। सत रे में एक सत री अंश निकली, सत री मत। वाह वाह। जो शक्ति ने पैदा करी। कई पर वा शक्ति री पछे वा अलोप हेगी। अरे। माया नी रचाई मुन के अलोपता। पछे वा कई पर अलोप होयोड़ी बा एकदम बब कन बा झाड़ निकली। वाह। बुने केवे ज्योति। पछे एकदम है जको पावन रे साथ उपजी, बुने केवे माँ हवा। वाह। और फेर है जको पराशक्ति। वाह। उण टाइम शंकर रे साथ साथ करी। हरजी महाराज केवे। अरे। रामदेव जी हरजी ने केवे, शिव शक्ति मिल मंडप रचायो। रचायो। जण हरजी रे जिया जूणतो बाई जो पायो। वाह भाई। अने पैदा करिया प्रेम गुरु बाने। बाने। शक्त उपाय हेगा होरी कोने। कोने। कह्यो भाई, शक्ति री हेंग माया है। वाह भाई। यो राम जी रो नाम संतां मुख सोवे, तो नाम लियो निस्तारा होवे। होवे। ए गुरुदेव सुण भाटी हरजी, बीरा थां पर हेगी मालक री मर्जी। हरजी महाराज मन में विचार करियो, ठीक है, पैदा तो करिया। अरे। पण जीम ही कोई। वाह। तो कई तो हरजी महाराज ने शंको है जीम रे बारे में और पूछन करी का पर देव सभा। हाँ, तो कई केवे। अरे। हरजी महाराज विचार कीधो, शिव शक्ति मिल परी ने कोटा सरासरी तो रचा दई। हाँ। पण बन की पछे भोजन बीजो जीमने तो हेणो चाहिए। हाँ, हेणो चाहिए पछे। ये तो दाता ने पूछे, ये दाता कोई ऑटोमेटिक है? अरे। और आ पेट पोला पछे है जो कीकर कहूँ करी, करी। हाँ। और खाना पूर्ति तो हेणी चाहिए। हाँ, पालन पोषण करना पड़े। हाँ। हरजी महाराज कहे, ए अन्नदाता, उठ प्रजा नित करे थारी आशा। आशा। और चून बिना सब जीवड़ा है काचा। काचा। और कुण पूरेला बोने अन्न री आशा। आशा। जको शब्द हरी हुणा दो मोने हाचा। हाचा बात। ये राम जी रो नाम संतां मुख सोवे। अरे। तो नाम लियो निस्तारा होवे। के भाटी हरजी सुणो गुरु देवा। देवा। मैं जन्मो जन्म करूँ थारा चरणां री सेवा। तो कोई तो रामदेव जी उत्तर देवे न कई पर देव सभा। हाँ, तो कई केवे। हाँ, कह दे बोलो। तो अन्नदाता हरजी महाराज कह रे हरी। हाँ। ओ बरसेला इंद्र करे पोबारा। पोबारा। ओ 12 माह ले परो राजा इंद्र सदे करेला। हाँ। तो इने धरती माथे नंदी, नाला, खाड़ा, फाड़ा, हेंग हजी जोने बाढ़। हाँ, उफाण वेला। बरसे इंद्र करे पोबारा। बाबा। भींजे धरती नीपजे अन्न सारा। सारा। दिन गवतरी धवला ने जायो। जायो। ए खोंदो हरजी वो अन्न उपजायो। राम जी रो नाम संतां मुख सोवे। सोवे। तो नाम लियो पर निस्तारा होवे। होवे। ए गुरुदेव सुण भाटी हरजी। हरजी। थां पर हेगी बीरा मालक री मर्जी। ए अन्नदाता ओ यूं है जको मन ध्यान है कि वो राजा इंद्र बरेला। हाँ। और एड़ी आप है जको स्वर्ग लोक में वो एक गौ माता सुरे गा ने भेजोला। हाँ। और बा ब्यावेला बुने वो बैल जलमेला। अरे। तो वो बात तो मान ली ठीक है। पर हाँ। ये किसान लोग बाको फायदो रहे, वो केड़ा महीना में है जो वो बरसात देवेला। अरे। मैं की हूड़ हबारी करो, खरदर्शन में खेती करो, कसी वाह। कुदाला में लवा रखूं गड़ावो। वाह, वाह। पछे मैं इने ओ मामलो कीकर करी, मने की आगे ही बताओ। तो अरे। भाई तो हरजी महाराज पूछे न कई पर देव सभा। हुणे, हुणे जो बोलो देखो नी। तो अठीने हरजी महाराज पूछे। अरे। ए दाता, मो किसानों ने लोगों ने कई ठा पड़े। वाह भाई। कितना पावन है इने पृथ्वी माथे। माथे। और कितना पावन चले सुख धारा। दादा। और केड़ा पांवचे वो सग में सड़ेला। सड़ेला। तो दाता भळे केड़ा पांवचे जळ बरसेला। यूं राम जी रो नाम संतां मुख सोवे। सोवे। तो नाम लिया निस्तारा होवे। होवे। ए भाटी हरजी सुणो गुरु देवा। देवा। जलमो जलम करूं थोरा चरणां री सेवा। तो कांई तो रामदेव जी महाराज हरजी ने पावन रे बारे में बतावे कांई आप। अरे। हाँ, तो कांई केवे। कहीजो बोलो। रामदेव जी उत्तर में कह रे हरी, भाई 80 ने 5 85 धारा रो पावन चले। वाह। पावन पिशाची चले सुख धारा। वाह भाई। 36 पावनां ने भाई कर ले रा नेरा। नेरा। और पांच पावन हरजी थने ओळखाऊं बळ नेरा। नेरा। साचा पावन ने भाई सही कर जाणो। जाणो। तो उत्तर पांवचे बीरा जळ बरसाणा। बरसाणा। तो है जको रामदेव जी केवे पांच तत्व बिना भाई पौधो पनपे को। पनपे कोनी, सही बात है। सतीसां रे में हूँ, ए हाचो खेल पांचों माथे। हाँ। साचा पावन तो सही कर जाणो, आपरा आत्मा में बोले। अरे। बैर तो और उड़ता, जिकना दो नाव है पान अपान। वाह भाई। और उत्तर पावन बाहर बाजे जण थे किसान लोग देख लेजो भैया, मैं तो प्रसाद आवदन हो दे। हाँ, हाँ। आज यूं राम जी रो नाम संतां मुख सोवे तो नाम लिया निस्तारा होवे। होवे। के गुरुदेव सुण भाटी हरजी, बिना थां पर गया मालक री मर्जी। हरजी महाराज कहे, बा बात तो ठीक है, वो पावन बाज आई। अरे। और मैं है जो बैल रे माथे एक लकड़ी रो थोथो जमाड़ो मेल देवों, थोथी बीज नी कर मैं बीज ऊर देवों। अरे। उल्टा चुलटा भी तो उग जाई। वाह। और मैं खेती कर परान मैं है जो बुन कूट किचन काढ अग्नि तपा परान खा लेवों, पछा है जो जिया जुण पपनी का पड़ जाई। हाँ। पण मारे जे मामला री मन में और है। बड़ा मोटी। हाँ। तो है जको इण संसार में जळूं मोटो तो कीं है ही कोनी। अरे। हरजी महाराज के, ए दाता। वाह भाई। 84 लाख जूणी रे ने जळ रो सारो है। हाँ। तो जळूं मोटी तो इने है जो कोई वस्तु इने मृत्यु लोक में है ही कोनी। अरे। हरजी महाराज की जळ का मंजन है जळ देवा। देवा। और जळ पुरुषां री मैं करो नित सेवा। सेवा। आ नहीं है बात आप छूं सोने। सोने। जको शब्द हरी हुणा दो मोरे काने। राम जी रो नाम संतां मुख सोवे। सोवे। तो नाम लियो निस्तारो होवे। होवे। ए भाटी हरजी सुणो गुरु देवा। देवा। जलमो जलम करूं थारा चरणां री सेवा। तो कांई केवे आगे? अरे। के जळ का तो मंजन है जळ देवा। देवा। रामदेव जी कह रहे, हरजी, अबे जळ ने तो कुण नी सावे? हाँ, है सावे भाई। हाँ, 84 लाख जूणी जळूं ज पड़े गए। हाँ। यार, थे जळ पुरुषां री करो पड़े सेवा। सेवा। सारी वस्तु इने जळ के माथे। माथे। तो हरजी होनी अक्सर मंडी होनी मारे खाते के। खाते, हाँ, खाते। ये राम जी रो नाम संतां मुख सोवे। सोवे। तो नाम लिया बड़े निस्तारा होवे। होवे। के गुरुदेव सुण भाटी हरजी। हरजी। आ थां पर एक ही बीरा मालक री मर्जी। तो विचार करियो रे भाई साहब जी। हाँ। जळ तो घणो ऊंचो, जळ तो आगे रो, आज को दाता बात और बतावे। मोटी। कहो अवली किसका अंश है, पावन किसका पुत्र है, जळ किसका जाया है, भाई सत कौन से आया? आया। तो अवली नाव बादी ने केवे। अरे। ओ बादी है जो के, ओ अग्नि है जो लाइट ने पाणी में बणे के। वाह भाई। और पाणी कठूं बणे के पावन में पैदा हुवे। अरे। और पावन पैदा कठूं हुवे के सत रे में पैदा हुवे। वाह भाई। और सत पैदा कठूं हुवे के सतू आ गए तो कोई बात ही कोनी में कहे। हाँ, हाँ, देखो, था की बात। भाई, हाँ, है जो कोई सत्यवादी है। अरे। हाँ, तो देखो, कांई केवे। अरे। गोपीचंद। वाह। कहो कि ये कुम्हार घर में भी घोड़िया ही नी। हाँ। बुने पेट में आवाज आवे। अरे। कहो रे बीरा, थारे राजा ने कह दे बड़ी कवाड़ बाई पणावे। और नहीं तो मैं बाहर निकलतो ही खात्मो कर दूं। तो भाई, अबे राजा ने केवणी किनी छाती पड़े। बाबा किने काम कोई, मूं तो हुणबो करूं, यूं ही कह दूं। वाह। तो वो भाई राम धणी लुगाई बिचारा देश ने छोड़ परा रवाना हैगा। अरे। पाड़ला भाईड़ा बोलिया रे बेटिया बाप, यूं किधर जावे रे? हाँ, मर जायू। के भाई मारो दुख मैं जाणूं, के उपलो परमात्मा जाणे। अरे। तो के यूं थोड़ी है रे गेला, मैं इतना बैठा थम जाऊं तो। तो जरा कहो भाई, एक दिन मारे घरे हो जाओ, थने ठा पड़े। हाँ। और होता तो वहाँ गई बात। अरे। जिता भी प्रजापति रा घर हा जको बे सब डेरा लदे ने बे रवाना रे। वाह भैया। जान राजा रा आगे फरियाद करी। अरे। कहे भाई कांई बात है? के अच्छा गाँव रा प्रजापति सब देश निकालो लेवे तो नगर छोड़ जावे। हाँ, अभी वेगा। तो क्या बोलो की कारण? अरे। क्या बा, ठा को। अरे तो भाई मैं तो राजा की रेत ने दुखी को दियो। हाँ। और बोले है तो पूरी मैं भरपाई करी, कोई कमी नहीं आवण दी। हाँ, जावे क्यों? और लेकिन क्यों जावे? अरे। तो के सा, बात तो आप पूछो ना था। हाँ। तो जापरन कुम्हार प्रजापति ने कह रे, बीरा थे क्यों जाओ? हाँ, गाँव छोड़ ने। तो के मैं कदी नहीं जाऊं। अरे। ए आपरा राजा है, धणी है गाँव रा। हाँ। बे एक दिन मोरे घरे हो जावे तो पछे नहीं। वाह भाई वाह। तो राजा ने हुणा दिया। अरे। तो आवाज बुने है तो घोड़ी रे पेट में बाई आवे। अरे। कह रे हुणियो बीरा। हाँ। थारे राजा ने कह बड़ी कंवार बाई परणावे नी, मैं बाहर निकले उजड़ी नो खात्मो कर दे। अरे। एन के बाद राजा रे कोन में आवाज आई। राजा कह रे, ओहो, और तो आ बीमारी है मोटी। तो भाई, ओ निकल जाए तो मैं मारी बड़ी कंवारी बाई ने परणा दूं। अरे। जनो कहे, इंद्र के दो न्याती भया, पिता गंधर्व सेन। सेन। बे बुने गधी रे पेट में पैदा हुया जो बोरे गंधर्व सेन नाम निकलो। हाँ। अरे नाम निकल गो राजा भरतरी जी और कर्मा में लिखियो जोग। घरे मैनावती बहन। हाँ। तो वो जोग लिखियोड़ो। अरे। जोशी जी ने बुलायो, जोशी जी महाराज, थोड़ा मोरे महलों में कौन सा जन्म, जन्म कुंडली देखो तो। अरे। कौन? जोशी जी वेद पढ़ियो, कहो रे बुद्धू जो बात है ठीक ही है। अरे। पर राजा भरतरी है नी। हाँ। एक तो भाई ने कहणो के सुबर घोड़ी माथे कदी नहीं असवार रहणो बैठो। हाँ, वो काम नहीं करना। वो नहीं करनो। और जो सुबर घोड़ी माथे बैठ जावे, हाँ। तो उत्तरखंड में हिकार करने नहीं जावे। हाँ, भूले पहुंच रही। भूले पहुंच रही। एन जो हिकार करने जाता रहे, तो काला मिर्गा ने घाव नहीं घालनो। हाँ, तीन बातों परण। ए तीन बातों राजा नहीं करे तो पछे हलके जी कदी जोगी नहीं होवे। अरे। एन जो भाई एकली जोग लेणो पड़े। वाह भाई वाह। तो बा मैणावती भरतरी बहन उठे बंगाली खाड़ी में पनेड़ी। अरे। पद्मसेन ने। वाह भाई। जिको रे वो पुत्र जन्मियो गोपीचंद। वाह भाई। तो बा गुरु जलंधर जी महाराज री सेवा करी मैणादे। अरे। 12 बरोबर जुग वे, चार जुग करी बाद बोंदड़ी रह गई। वाह भाई वाह। गुरु महाराज आगे कहे, हे दाता, मैं तो आपरी सेवा करी। हाँ। तो ना पुत्री हैगी। अरे। तो वो बावजी कहे, ले, मारे चेला ले जा। वाह भाई। थारे पुत्र वे तो मारे पाछो पुगा दे। वाह भाई वाह। पर ना मालूम है पुत्र कितने ही है। वाह। वो पुत्र है कितनी समय लागे, इतनी थारे बेटा ने पाछो जोग ले रहा हूँ। अरे। तो कहणो मतलब है तू गोपीचंद जलमगा। हाँ। और बड़ा होगा, रोणियों लिए ब्याह शादियों कर ली। अरे। और बुनी बात ने मैणादे भूल गई। वाह भाई। एक समय बा माँ हूती, एन गोपीचंद ऊपर है, हूता। हाँ। और वो माँ ने बात याद आई। अरे। के अरे एड़ो कोमल शरीर मारो पुत्र जोग लिराणो मैं तो भूल गई। अरे। अन के वो आंख्या में पाणी रो छोटो पड़्यो, अरे चोयो वो गोपीचंद माथे पड़्यो। वाह भाई वाह। अन के ऊंचा झांक्या। के अरे बिजली बाज नी छोटो कठो आयो। हाँ। विचार करे होनमती माता जी दुखी है। अरे। तो माँ ने बाल हटल कर परो पूछे, ए माँ, थारे एड़ो कोई दुख है? हाँ, अरे वाह। आज थारे खजाना भरिया बेटी बाप थारे की घाटो है? अरे। के नहीं, नहीं बेटा, बा बात कोनी। तो कोई बात कुछ और है। हाँ। ए माँ, तो बा बात तो कह तो खरी। हाँ, ठा पड़े। हाँ, मैं मेट दूं। के बेटा, बा नहीं मिटे। हाँ। अबे यूं कर, जो बेटा मेटतो है, मारो वचन राखतो है, अरे। तो एड़ो पण जेल दे, तू जोगी बन जा। वाह भाई वाह। तो माँ रे कहणे गोपीचंद जोग ले ली। ए माँ बाप है। हाँ। तो गुरु जलंधर भेटिया और जोग लीवे उन टाइम में कहो, थोरे रोणीवास में जाओ, जो भिक्षा रा भोजन खावणा। हाँ, मांगने। हाँ, वे कमाई वाला काम नहीं आवे। वाह भाई वाह। थोड़े रोणियों रजवाड़ में गया और उठे भिक्षा मांगी। वाह भाई। हाथा भीतर बा पदम रेख देखी। अरे। के रोणीवास में कुरड़ो मचगो। अरे, हाँ। के रे राजा है। वाह भाई। गोपीचंद जोगी हो गया, फैला फकीरी भाना। भाना। अरे महल जिन्होंने भेजिया, डोडी में अलख जगाना। जगाना। खाए लारे जोर मचगो, रोणीवास में नहीं देखा पीछे मुड़ के। मुड़ के। लागी रा मारे और लगी कोई चोट काळजे करके। करके। भक्ति रा मारे और है कोई भक्ति करजो वन में जाके। वाह भाई, वाह गई वो। हाँ, तो गोपीचंद जोग ले लियो। वाह। तो अर्जुन राजा भरतरी ने ठा पड़ गई। अरे। और बे कह रे, अबे वो भाईड़ो जोग ले लियो, अबे माने है जको काम करनो पड़े। हाँ, हाँ। सुबर घोड़ी माथे जान काळा मिर्गा रे बोण हो जे उन टाइम गोल ना जाएगा। वाह भाई। वो मिर्गो पड़ियो लटपट लटपट करे। अरे। कहो रे गेला, जीव हत्या कर दियो बेटी बाप थारे मरोड़ी माटी खाऊं ना आज। हाँ। कहो रे बाबा, के तो जीव तो कदे नहीं बे तैयार है जा। हाँ, वो जोग बोले। हाँ। अरे। तो कहे मैं जीव तो कर दूं, तू कौन करी? अरे। जो आप कहो जो कोई। बस। तो दे पर बचन का प्रतिज्ञा है। अरे। और मैं राजवीर हूँ, चूकूं नहीं, आपरो वचन पार करूं। वाह भाई। तो बावजी सिमटी नोकी मिर्गा रे माथे अड़ी रूट नाग। अरे। अबे राजा भरतरी ने जोग लेणो पड़ियो। वाह भाई। जगह बल बीच भरतरी भूप में हूँ ताकन मारा निशाना। वाह भाई। अबे मौका सजिया जोर का जद मिर्ग का हो गया आना। आना। अबे गोपीचंद के बावजी ने मुआ मिर्ग ने जिंदा करो, नहीं तो उतारो फकीरी बोना। बोना। अबे बाबो सिमटी नोकी राख की मिर्गो कूद गया बनी को। बनी का। यूं लगनी ना मार्ग और लगी को चोट काळजे कर। करके। तो बाजीदर हो, जो कोई तो केवे के ऊंटां माथे जोन जावती बाजीदर ने। हाँ। कोई केवे बाजीदर खेल मोड़तो नीमड़ा रे कांई ऊंट ने बांधियो। अरे। और वो कार काढ परो खेल रवाने करियो, ऊंट में गांव रा छोरा खेल तो देखे कोनी, ऊंट ने देखे। अरे। ऊंट बैठो लंका मुंडो कर पड़तो ही खत्म। प्राण त्याग दियो। हमें छोरा के ऊंट मर गयो। हाँ। अरे बाजीदर कह रे, भाई अठे आओ के देखो उठे कांई करो। अरे। के नहीं वो थारो ऊंट क्या के वो मर गयो। मर गयो हो। बाजीदर की मौत देख कोनी। हाँ। अरे मरे पड़ा कहूँ। ओ है तो पड़ियो नहीं मारो। हाँ, मरे पड़ा की करे? के देखो इने पूंछ है, इने पैर है, इने नाक है, कान है, हाँ। आंख खुली है। हाँ, है। के नहीं, नहीं, वो कोनी हो, तो थारे पींचर को। हाँ। वो मैं हवा निकल। अरे। के यूं थोड़ी है, के पींचर क्या है, तो दाडो। हाँ, हाँ। वो पींचर नहीं हो। छोरा के बा मोने ठा कोई। अरे। बाजीदर दा ऊंट ने देख रे लोग कहे सब मुआ। मुआ। और नक्श को इतना बिगड़ा नहीं, बाजीदर ने इसरत हुआ। वाह भाई। जाने वाला चल गया, गया सैलानी सुआ। सुआ। अब कुण करे जोरा जोरी, रामचंद सब गया काल से डर के। डर के। गिरा मारे और लगी कुछ चोट काळजे के। करके। तो फेर केवे, शहंशाह फरीद केवे, जात रो मुसलमान हो। हाँ। और 12 साल गयो वन में भक्ति करी। अरे। और भक्ति बेटी काची रहेगी, माँ ने आन के, ए माँ। अरे। भक्ति पाकी? के नी बेटा। हाल काची है। काची अन में नीत रहेगी। अरे। तो के अन में लगी गया हूँ। तो चकलोटा ने हजू बागो कर परो गळा में टेक दियो। अरे। तो भूख लागे मुन चकलोटा में नाचो परे। हाँ। भतीजी है नी तोड़ काढी। वाह, वाह। 12 साल आयो के माँ मारी भक्ति पाकी? हाँ। के नी बेटा, इदी काची है। अरे। ये क्यों मैं पाके ही कोनी, मरणो हकरो। अरे। ए कोई दुरुड़ो बेरो पड़ियो। अरे। माथे खेड़ा डालो, निवड़ियो गूंद पर पग बांध पर ही होड़ा दे उल्टो। ऊंधो लटको। ऊंधो लटक्यो। ए कागा आवे जको बेटा बे पग तले कुचर कुचर खावे। हाँ। मन में विचार करियो रे, ओ तन खावे जको तो की दोरे कोनी। हाँ। पण बेटा ये ओम जो फोड़ दी तो भगवान मिली में दर्शन कीकर करे। वाह भाई वाह। शेख फरीद रे कुआ में यू बोली मीठी भाषा। भाषा। सब तन खाए कागा, मेरा हाड ऊपर ला माथा। माथा। दो नैन मती खाजे कागा और राम मिलन री आशा। आशा। अब ऊंधा टीका कूक में हुए होगा आसरे हर के। हर के। कीड़ा मारे और लगी को चोट काळजे के। करके भाई करके। तो दिल्ली माथे बादशाह रो राज हो। अरे। बादशाह रे आगे बा बांदी रेवे। बांदी को चेरी को से दासी को। हाँ। दासी ने कहे, मारे थोड़ी सेज लगा दे। वाह। तो पछे बादशाह सेज कम की। वाह भाई। कई कई तो मैं है तो रूआ रा गदरा। हाँ। कई कई फूलों रा बिछावणा। हाँ, कई कई अतरा छिड़काव। वाह भाई वाह। और उन बादशाह सेज में बैग हुआ तो कोई दिन हमला पुरी जाए। अरे। बांदी बा लगी के रोज बादशाह हुए। हाँ। थोड़ी दफा आप पर्चा। हाँ, आप चटनी लो ना। भाई हजू लारा गुड़ी जीते बादशाह आएगा। अरे। बादशाह कह्यो, गेली, मारी सेज माथे थू? हाँ, दासी। गाल बना में तीन सापक लगाया। वाह भाई। तीन सापक लगाया, तो लारे चमड़ी आवे। वाह। एन के बाबा दी डग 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 करतो हंसी। हाँ, रोई ना जी। अरे, देख रे, मैं तो ठोकूं ने बिजली खीरे मोरो में, आ तो हंसे। हाँ। बांदी सोई गुना माफ है। और तने हंसो कहन आयो। हाँ, मेणो दे भाई। नहीं, नहीं, साहब, आ बात कोनी। अरे। तो के मैंने यूं हंसो आयो के इतना जिंदगी भर, इतना सालों में आप मारे तीन सापक नहीं लगाया। हाँ। और आप मारा धणी हो, क्यों के मने है जो रोज पालन पोषण करो। अरे। मारो घर हाले, मैं आप तक नौकरी करूं। अरे। और आप ठोको पण ठोकंडो कोनी। और मने तो इमी हंसी आएगी। मन में विचार करो, आ कोई बात है? अरे। बांदी सोई गुना माफ, एले तने माफ कर दूं। बस। मने हंसी क्यों? ए दाता, हाथ जोड़ूं और दुख हो जाए, मने हथोड़ी मत कवाड़। मैं तो कहूं, मने तो यूं ही हंसो आएगो। हाँ। नहीं बांधू तो कहणो ही पड़े। अरे। तो कहे, ए दाता, थे मारा धणी हो? के हाँ। तो आपरी कोई धणी हैला? वाह भाई वाह। मैं एक सेकंड होती तीन सापक लागा, थे इन माथे जिंदगी गुजार दी, थारे कोने धणी कोने कितनी लगा? हाँ, यो हंसो है। आहा हा हा, राजा ने बादशाह ने ज्ञान यो। वाह भाई वाह। जिने लेख लागा कलमां रा पछे अल्लाह ही राम पुकारता। पुकारता। दिन दिन बाती गुरु हमारी पीव राय बताई पीव मिलता। तू मने इने है जको खुदा री मने राय बता दी। हाँ, मार्ग री। और क्या वो फेंक पड़ो बे केसरिया बोना बे भगवा उतार परान 18 हेरो गुदरो गला में घाल। ओहो। और हर्ष कर परान मुड़ सीटू आगे निकल गया जंगल। वाह भाई। तो कोमल बड़ो शरीर, नगे पाव, बे है जो पाव धरे जते फाला वेर खून मंडे। वाह भाई। और पगों ने गारा लागे। हाँ। जणो केवे, सुल्तानी मगन भया बैराग में उतर दिना मुल्क बखारा। बखारा। रथ पालकियों में चालता जो पैरों रे लगेगा गारा। गारा। एक छटांबर है और ताबे गुदड़ सेर 18। 18। भोजन मती तो त्याग्या नहीं खाया ओदर भर के। वाह। अबे करी के ठीक नहीं, हुकोड़ा ठंडा 4 दिन रहती मारे खाऊं। लो। अबे बे काकरा ने हाकरा ने कोंटा बोर नहीं कोम कोनी। वाह भैया। अबे राम जी रे भरोसे अल्लाह रे नाम माथे। भोजन मती तो त्याग्या नहीं खाया ओदर भर के। लागी रा मार्ग और, लगी कोई चोट कांई करके। करके। अरे भक्ति रा मार्ग और, भक्ति जाजो बन में जाके। वाह भाई वाह। तो अठे के पीपो जी जळ में कूद गया। पीपो जी जात रा राजपूतां दर्जी रो काम करता, कह्यो इने खाड़ी में अजमाल जी पीपा जी ने मिलिया। हाँ। पीपा जी कहे रे भाई, ओटो टूटो जाऊंला, मने सही रस्तो बता दे, मने प्रभु मिलणो। हाँ, डर वेला पड़ो। देख इन पापो ही काटो, मोटरी भंवरी काळखी पड़े। हाँ। तो पीपो जी ने ज्ञान भगवान तो कृष्ण मिल गया। वाह भाई। जरा कहो, पीपो जी जळ में कूद गया, क्या चीज की डरता ही। नहीं, नहीं। अबे बकना जी, अबे थे जाओ, जाओ सुकृत करके। अरे बिना सेठ जी बीरा मुश्किल होवेला, अबे हो जा आसरे हर के। हर के। लागी रा मार्ग और है, लगी कोई चोट काळजे करके। करके।